ڪنڌڪوٽ में ॾس हाईवे ते तेज़ रफ़्तार ट्रालर जो टक्कर में मोटरसाइकिल सवार माउ ऐं पुट फोत थी विया आहिनि। वधीक तफ़सील ॿुधाए रहियो आहे غلام रसूल मीराणी। जी غلام रसूल, हिन हादसे जा तफ़सील ॿुधाइजो। जी बिल्कुलु, ही कंधकोट वेझो इंडस हाईवे बी सेक्शन थाणे जी हद दुबई होटल वटि इंडस हाईवे ते ट्रालर जे टक्कर में जेको आहे मोटरसाइकिल सवार माउ ऐं पुट जेके आहिनि उहे फोत थी विया आहिनि, जॾहिं त हिकु ॼणो जेको आहे उहो ज़ख़्मी थी पियो आहे, जेको फोती औरत जो जेको उहो मुड़ुसु ॿुधाए पियो वञे। जॾहिं त हादसे वारे हंधि जेको मौजूदु माण्हू हुया ऐं पुलिस जेकी हुई उहा उते पहुची करे लाश ऐं ज़ख़्मी खे जेको आहे त खणाए करे हिन वक़्तु कंधककोट सिविल अस्पताल आंदो वियो आहे, जिते फोती औरत जी जेकी सुञाणप आहे उहा सलीमत ख़ातूं ऐं संदसि जो 4 सालनि जो जेको पुटु आहे ज़मीर निंदवाणी तौरु जेको आहे उहा कई वई आहे। जॾहिं त जेको ज़ख़्मी आहे उहो फथूर निंदवाणी जेको फोती औरत जो जेको मुड़ुसु आहे। ऐं जॾहिं त हिन वक़्तु जेको आहे त ज़ख़्मी खे फौरी तौर ते तिबी इमदाद जेकी आहे उहा फ़राहम कई पई वञे, पर हुनजी जेकी हालति आहे उहा गणती जोगी आहे ऐं हुनखे जेको आहे त तिबी इमदाद खां पोइ हिन वक़्तु सखर जेको आहे इस्पताल मुंतकिल कयो पियो वञे। जॾहिं त ट्रालर जो जेको ड्राइवर आहे उहो फ़रार थी वियो आहे ऐं पुलिस जेको आहे ट्रालर खे पंहिंजी तहवील में वठी छॾियो आहे ऐं पुलिस जो चवणु आहे त जेके फोती माउ पुट आहिनि उन्हनि जा लाश जेके आहिनि हिन वक़्तु पोस्टमार्टम कया पिया वञनि ऐं पोस्टमार्टम खां पोइ जेको आहे त वारसनि हवाले कया वेंदा। ऐं जॾहिं त अहिड़े इहे जेके फोती जेके आहिनि ख़ानदान इहे जमाल वारे इलाइक़े ॻोठ अलाह बख़्श निंदवाणी जा जेके आहिनि उहे रहवासी आहिनि, जेके कंधककोट खां पंहिंजे ॻोठ वञी रहिया हुआ त हीउ जेको हादसो आहे अफ़सोसनाक उहो पेश आयो आहे। जी غلام रसूल, जी महिरबानी।